जोजोलोपा ठाउँ पिङाकगु नेपाल भाषा साहित्य तमुजा हो सांस्कृतिक बोजा कार्यक्रम या नकिङ नापाङ झी ठो कार्यक्रम ठो ज्याजोया मु पहा नेपाल मजदुर किसान पार्टी या अध्यक्ष श्रद्धेय नारायणमान बिजुक्छेज्यू अथे पूर्व माननीय प्रेम सुवालज्यू नापा मञ्च आसन जो दिपु विशिष्ट व्यक्तित्व अठे झी न्यने चो दिपु संस्कृति प्रेमी सम्पदा प्रेमी दाजुकिजा तथा केपु सकसिता जु दुनोलन से जोजोलोपा नापान ठो झी पिङाकगु नेपाल भाषा साहित्य तमुजा हो सांस्कृतिक बोजा कार्यक्रम सुथालाङ्क बालक न्यज्या मर्याव जु शुभकामना न जिम बियचोङा नापान ठो झिउ कार्यक्रम गु नेपाल भाषा साहित्य तमुजा कार्यक्रम ख ठो अत्यन्त महत्त्वपूर्ण झिगु भाषा झिगु संस्कृति झिगु सम्पदा र विकास संरक्षण विकास व प्रवर्धन यागु लागि ठजौ कार्यक्रम झिस निरन्तर पिङाकक हने थौ झि पिङाकगु हचाउँद अघियो लागि तो एकदम महत्त्वपूर्ण कार्यक्रम ख ठजगु कार्यक्रम जिता नुवागु गु टाइम समय ई बिय दिल छिक वेकपिन्दा आयोजक कमिटी त यो सुभाय देशा चना वास्तविक झी नेपाल मण्डले चम्पुन सकल नेपामी त डक्कै झी संस्कृति व सम्प्रदाय लागि एकदमै धनी ख झिउ संस्कृति व सम्प्रदाय छौ थयो महत्त्वपूर्ण झी नेपाल देश एउगे छौ पहिचान न ख अघि ठो संस्कृति व सम्प्रदाय त निरन्तर रूपमा झी संरक्षण यान यङ थकिता अझ प्रवर्धन यङ विश्व मासिकेता झिस यको हे झिस ज्याया थकिता संरक्षण वने म ठकियो छुट्टै महत्त्व दो झिके झिस संस्कृति सम्पदा ढ्याबले मात्र झिउ डेग दरबार मखुकी झिस विभिन्न संस्कृति सम्पदा झिके द गोकी झिस अमूर्त सम्पदा अथे अभिलेखीय सम्पदा झिस विभिन्न प्रकार किता बोध छेल बोठय झिस सोया चौध गोकी झिस संस्कृति सम्पदा झिउ सम्पदा छौ भाग छ अमूर्त सम्पदा के झिउ भाषा संस्कृति झिस नुव चौ भाषा झिस प्रयोग चौ लिपि वो दको झिउ संस्कृति ख र गु संस्कृति त झिस प्रमाणीय रूपे झिस लिखित रूपमा गु त्यात्यौको वो चाहिँ झिउ लिपि चाहिँ अभिलेख सम्पदा ख ठोडक्को संस्कृति हो सम्पदा झिउ ठाउँ पहिचान झिउ लागि झिसन ठाउँ मसिका लागि झिसन थकिता संरक्षण यहाँ वाने म र झिउ भाषा छ्या महत्त्वले ढ्याउ खाले झिसन थकी विभिन्न महत्त्वहरू द थक्यो झिसन थक्यो ऐतिहासिक पक्ष सुएजु अथे सांस्कृतिक पक्ष कन थक्यो महत्त्व द अथे थक्यो साहित्यिक पक्ष कन सुएबले थक्यो छुट्टै महत्त्व द झिउ नेपाल भाषा गुलितक धनी हो गुली पुलान ढ्याउ सुएबले झिसन मालवाने सुएबले झिसन लिच्छिबी काल तक सुए न्याय झिउ नेपाल भाषा यो उठान जे ढुङ्गौ झिसन आधार त लुके फ झिसन लिच्छिबी काल यो अभिलेख त उब्ले यो ताम्रपत्र ग्रन्थ त झिसन मालवाने वङ 16 ढाँसा अकि चाहिँ विभिन्न झिसन नन संस्कृत शब्द त अकि झिसन खानी जस्तै झि खोपेटा आ झिसन ठाउँ खानी खोपो ढ्या चौँद ओ खोपो त उब्ले यो संस्कृत अभिलेखे खोप्रिङ धग च्यादो र गु अठे मा खोप्रिङ अठे मे विभिन्न थाया यो नाम हंस छु महसप्रिङ अठे यको थाया यो नाम त झिसन नन संस्कृति शब्द त प्रयोग जो चौँद गु झिसन नुव चौपति शब्द नेपाल भाषा ख अकि प्राचीन स्वरूपे ख हो वके विभिन्न रूपमा क्रमिक रूपमा मल्लकाले अकि विकास जुन ठाउँ झिसन नुव चौ भाषा ठाउँ ख ओडको भाषा संस्कृत र सुवाने बेला भाषा नेपाली नुव चौ डक्को भ्या मध्ये झिउ नेपाल भाषा चाहिँ दक्ले पुलाउ नेपाल भाषा ख झिसन थकिता नेओ भाषा ढ्याउ सुएन झिसन झि थगेर अपनत्व काय नेपाल भाषा रूपे झिसन थकिता न्यज्याके मक ठो नेपाल भाषा हो झिसन ऐतिहासिक रूपे सुएबले यको पुलान जुथेन तो ठकियो महत्त्व न यको द ठकी झिसन विभिन्न खातो माले फ झिसन ठकी मालवानेबले झिउ सांस्कृतिक महत्त्व सुयो खट भाषा झिगु संस्कृति सम्पदा झिउ पूजा परम्परा गु झिउ पुलाउ प्याखन्त ख इफुन डक्को न झिउ नेपाल भाषा द
झिउ नापा मल्ल काले जुजुपीसँग गु च्यातो साहित्य त ख झिसँग 16 रासा खपयामा राजा जगत प्रकाश मल्ल जगत ज्योति मल्ल अठे यामा राजा सिद्धि नरसिंह मल्ल जुल प्रताप मल्ल येलामा जुजु जगत सिद्धि नरसिंह मल्ल इमसन एकको थयो साहित्य त नेपाल भाषा चोया ठक झिता ठाउँ झिउ नाटक साहित्य प्याखङ अठे मे त एकदम उकिखे चाहिँ छिसम प्राचीनता सोयवन रसा छिता एकदम तजिको धनीय ट्यासको उड अकिन अरु किसिममा सोसन अलि अगोजग मखु कि झिउ पूजा परम्परा त झिउ अठौँ कने छिसँग गु विज्ञान ढ्याचौँ र अझै वैज्ञानिक खातन झिके पुलाउँ ग्रन्थ त पुलाउँ अभिलेखेको यक्को च्यारको छिसँग लो हितिया सिस्टम सोल ढासा टुन डेक्यो पुखु डेक्यो गु ग्रन्थ सोल ढासा वडक्को झिउ पुर्खा पिसँग यको चोय ग्रन्थ रूपे चोय ट्यासको उड ठोकी औगो कारण न ठो झिउ भाषा साहित्य छिसम माकते म छिसम यदि छिता थटा मासिक्यो झिउ प्रविधि गुली पुलाङ गुली सभ्य ग खज ग छिसम सिक्यो खट भाषा थजो संस्कृति थयो ग्रन्थ झिउ भाषा त मक वाने फट भाषा ग छिसम लिपा नापायो संस्कृत बने पै यदि छिसम झिउ भ्या टोटो वान छिसम विस्तारण थयो भ्या टोटो मेमे भ्या लाउ वान ढाला भाषा कने कौसा छिसम झिउ थयो पुलाउ भ्या बने पै मखु झिउ संस्कृति ठिके पै मखु झिउ परम्परा ठिके पै अकिन झिसन ठो भाषा त माकटेम झिगु संस्कृति त थो माकटेम ड थयो संस्कृति ओ सम्प्रदाय खेले स्वेल रासा झिसन ठाउँ खने राष्ट्रिय अभिलेखाले पुरातत्व विभागन थयो अभिलेख त संस्कृति सम्पदा माकेता निरन्तर रूपमा ज्यान्याको चौन द छिसन राष्ट्रिय अभिलेखाले स्वेउ खट रासा आना खपेन यङ्गतो नापा यङ्गतो एक करिब हजारौं झिउ हस्तलिखित ग्रन्थ त अभिलेख त ठाउँकने राष्ट्रिय अभिलेखाले सुरक्षित अवस्था द अठे विभिन्न सम्पदा त स्वेउ ढालो रसा छिसम विभिन्न ठासम मुङ्क ह्याटौ देश भरिखे विभिन्न ठासम ह्याटौ संस्कृति सम्पदा अभिलेखाले अन सुरक्षित द अले अकिन झि नेपाली यदि नेपाली प्रतिनिधित्व म झि विश्व हलिमे थट मासिकेले चाहिँ झिसन थयो सम्पदा ढक छुकेने ढासा ठोय नेपाल वन मण्डल यो सम्प्रदाय केने ख झिउ खपे यहाँ यसले यो गु नेपाल मण्डल यो सभ्यता व सम्प्रदाय झिसन नेपाली सम्प्रदाय रूपमा झिसन किङ चाउँद अकिन ठकी त संरक्षण या मौड ठोयो ठुली महत्त्व र सम्पदा त विभिन्न समयके नापान इतिहास न 16 भाषा विभिन्न समय चाहिँ झिसन विभिन्न ठासन चाहिँ आक्रमण जुयो झिउ संस्कृति सम्पदा त सेङ्क्यो ज्यानो जोचौँ र झिके इतिहास गोपाल राजवंशले बन्यो अथवा विभिन्न साहित्य झिसन इतिहास बने बले विभिन्न समयके चाहिँ झिउ आक्रमण देशे आक्रमण डक्ले पहिला सम्पदा सेङ्क्यो रहे सम्पदा ठकी आने अभिलेख त सेङ्ग मासे यहाँ छेउन ज्याजु ड झिसन पाँचौं शताब्दी सोय न्यने अभिलेख त छ्यालुके मफट रासा अथे विभिन्न आक्रमण खेल उबले अभिलेख त सम्पदा त यको झिके नाश जुड झिके पाँचौं शताब्दी निसी अलि पच्चा व्यापक रूपमा जुग झिके लुड खला झिके 107 जे बर्मा अभिलेख छौ या ल्यो ड तर वो ढुङ्ग बीच यको ग्याप द मलाई वो ग्याप त ताङ्के त विभिन्न आक्रमणीय कारण थे झिउ सम्पदा र नाश जुजु आउँद 14औं 15औं शताब्दीके 16 ढासा छि नेको तक विभिन्न ठास आक्रमण जुड ओकिन झिपस्पति विभिन्न ठासे अभिलेख त सम्पदा त सेङ्क्यो ज्याजुड अझै एक क्रमे अख्नु गु जु जेन्जी आन्दोलन जुल वो आन्दोलन यो क्रमे न छक हन झिउ संस्कृति व सम्पदाके आक्रमणीय तरौं प्रयास न जु ख छियाना छि विभिन्न ठाउँ खने सोशल मिडिया के सोया दिल ढासा आना छिक पिस अकिन द विभिन्न मनुत वय पुरातत्व व राष्ट्रिय अभिलेखाले आक्रमण गु सर्वोच्च नापनाम विभिन्न ठासे आक्रमणीय क्रमे पुरातत्व विभागले न आक्रमणीय तरौं कोशिश याउ ख तर अथने कर्मचारी त अन नापान चम्पु विभिन्न संस्कृति व सम्पदा प्रेमी अभियन्ता त व स्वस्फूर्त व संस्कृति बुझे जुबु मनुतेस व अभिलेखाले बचेया मने ठकी त च्याके मौजुद स्थानीय मनुतेस वय द क्वेश्चन प्रोटेक्टिभ बियो व ठाउँ बचेजु अतक बचेजु अवस्था द अझ जिमी जिबु अतक न व पुरातत्व विभाग गथे बचेया राष्ट्रिय अभिलेखाले गथे बचेया जिबु अतक न मिखे छ्याचो मिखे
थे जीवन ड्यों चोंचा पुन थे चो छेसा कने हन आन्दोलन जी कौसा हन आन्दोलन यो खबर यक्को व्याचौं द मला अकि अझै कारण यहाँ जब तक स्थानीय जनता त संस्कृति सम्पदा प्रेमी बचे या खाए अभिमुखीकरण जी मको एक सचेत जी मको उबले तक जीव सम्पदा बचे जी मको अघि ची स्थानीय जनता त र स्थानीय व्यक्तित्व ठो सम्पदा संरक्षण यागले अग्रसर जोए मथे जिन त्याका ओ ठा चोम्पो सक्कसिता जी राष्ट्रिय अभिलेखालय व पुरातत्व विभाग जको मोखु कि जी थठठा चौं संस्कृति सम्पदा अभिलेख त यक्को झिके द छि जी सेबे छि त्वाले न यक्को झिके अभिलेख त द छिगु जिगु छेन यक्को झिके ग्रन्थ द पुलाम फत यक्को द वो फत न गुली छिस तलिङक्वाले गना गोब्ले गना सोठ पोचिङ सोठ त उदै अझै फत अझै पुलाम फत त न छिस संरक्षणीय सुरक्षित अवस्थान ते म छिकपिङके यदि दत रासा अझै न संरक्षणीय जेता न जी ठान इनापि अञ्च छिकपिन्दा उलिजको मगो यदि छिसम भाषा वाक्य खसा छिसम भाषा त लिपाठिङको निरन्तर त बेउ खसा छिजी सकसिन छिसम छे मस्तेता अरे छि ठठ खाल्या बोले न न्यो भाषा खाल्याउ अले छि नेपाल भाषा ए नुयाउ चुए बोले न नेपाल भाषा ठाउँ खने छिसम सोशल मिडिया चुए बोले अपोथि इंग्लिश हो नेपाली चोइ उलिजको मगो छिसम अझो खाटा बच्चा कते घरे यहाँ छिसम नेपाल भाषा न चुएउ सोशल मिडिया पाखे वाने बोले नेपाल भाषा न चुएउ ज्यायो वान रस छिसम जिउ भाषा त बिस्तार निरन्तर त फैले वाने मठेन जिन त्याका अठे विभिन्न छिसम सभा सम्मेलन कार्यक्रम न्याज्याके बेले र संस्थागत रूपन याबले न छिसम नेपाल भाषा या कुट या त रासा जिउ संस्कृति र निरन्तर त जोवानी अठे विभिन्न ठासे बोर्ड त त्यो छि सरकारी कार्यालय संस्थागत रूपमा या कार्यक्रम न फटिम फटले स्थानीय गना नेव त आना नेव भाषा छिसम नेपाल भाषा या त रासा जिउ संस्कृति व सम्पदा त छिसम माक कने जिउ मेउ पुस्ता नुगु पुस्ता त छिसम निरन्तर जिउ संस्कृति पहिचान जिउ भाषा त सेनेता छित अपोजी यदि जिउ भाषा संरक्षण व विकास व प्रवर्धन यागु छि दक्को स्याउ कर्तव्य दायित्व ख भाषा मात्र भाषा छिसम संस्कृति सम्पदा त निरन्तरता बेफै यदि संस्कृति व सम्पदा त निरन्तर जोल भाषा छिसम नेपाल या त नेपाली संस्कृति मागते फै हो नेपाली संस्कृति मागत असाज छिसम हलिमे झि नेपाली ख ढक छिसम परिथय मैसिका बेफै अघि संस्कृति सम्पदा व झिउ भाषा मागेदा सक्कसित ठठय पाख गुली फ उली कुट याना जित सहयोग याना जित जि इनापियासे झिउ चियाको थो ख थने कोचाके धन्यवाद शुभ आयोको